चमकत पत्थर अउ सपना के गांव चंदनपुर। ए भाई लोग, सुनो एक नवा कहानी चंदनपुर गांव के, जिहां सपना हर कोनो के मन म बसथे। चंदनपुर म रहिथे एक लइका भोलू, नाम त भोलू, फेर दिमाग बड़ तेज। कभू गाय के पाछू भागथे, कभू आम तोड़त पेड़ म चढ़ जाथे। गांव वाले कहिथे, "ए भोलू, तैं तो सपना म जीथस।" अउ सचमुच, भोलू ल सपना देखना बड़ पसंद रहिस। एक रात, भोलू ल एक अजब सपना दिहिस। एक चमकत नीला पत्थर, जे बोलत रहिस, "मोला खोज, भोलू, मैं तोर सपना ल सच कर दंव," पत्थर कहिस। भोलू के आंख खुल गे, अउ ओकर दिल धक-धक करत रहिस। ए सपना त कुछ खास आय, ओ सोचिस। दूसर दिन भोलू निकल गे गांव के पुराना तालाब के ओर। वहां कमल के पानी के बीच म ओला दिखिस एक चमकत नीला पत्थर। जइसे भोलू ओला छुइस, धम, पत्थर चमक उठिस, अउ एक सुनहरी परी निकल के आइस। "मैं हंव सपना के परी, भोलू," ओ बोलिस, "तैं जोन सपना देखबे, मैं ओला एक दिन खातिर सच कर दंव, बस एक दिन।" भोलू के चेहरा खिल गे। "परी, मैं सपना देखेंव कि मैं उड़ सकंव जइसे पंछी।" झट से परी अपन छज्जी घुमाइस, अउ भोलू के पाछू म रंग बिरंगा पंख उग गे। भोलू उड़ गे गांव के ऊपर, खेत के पार, बादल के बीच म। "वाह रे परी, ए तो कमाल आय," भोलू चिल्लाइस। गांव वाले ऊपर देखत रहिन। अरे, भोलू त बाज बन गे। भोलू के छोटी बहिनी रानी दौड़ आगे। "दादा, मोला भी सपना देखाय दे," ओ बोलिस। रानी आंख बंद करिस अउ कहिस, "मैं राजकुमारी बनना चाहथंव।" परी फेर जादू करिस। झमझम, रानी बन गे एक प्यारी राजकुमारी। सोना के ताज, लाल लहंगा अउ हाथ म चमकत तलवार। रानी नाचत लगिस अउ गांव वाले ताली बजाय लगिन। फेर आइस भोलू के दोस्त कल्लू। "परी, मोला भी सपना आय कि मैं बक्का मिठाई वाला बन जांव।" धम, कल्लू बन गे मिठाई के बादशाह। ओकर हाथ ले लड्डू, जलेबी, रसगुल्ला बरसत लगिस। गांव के लइका खुशी म झूम उठिन, "कल्लू भैया, हमला भी दे।" लेकिन असली तमाशा तब होइस, जब भोलू के दाई आगे। "परी, मोरो सपना आय कि मैं फेर ले जवान हो जांव," दाई बोलिस। परी मुस्कुराइस अउ जादू करिस। चमक, दाई बन गे एक हंसमुख जवान छोकरी। लंबा चोटी, रंग बिरंगी साई, अउ नाचे लागिस भांगा। "अरे दाई, तैं पंजाबन बन गे।" गांव वाले हंस-हंस के लोटपोट। फेर जादू के टाइम रहिस। सूरज के डूबत परी बोलिस, "भोलू, मोर जादू खत्म, अब मैं जाथंव।" पलक झपकते ही भोलू के पंख गायब। रानी फेर ले छोटी छोकरी, कल्लू बिना मिठाई, अउ दाई फेर ले दाई। पत्थर भी हवा म गायब होगे। भोलू आसमान तरफ देखिस अउ मुस्कुराइस। "परी, मोर सपना ल सच कर दिस, एक दिन खातिर ही सही।" अब भोलू रोज तालाब किनारे झांकथे, का जाने फेर वो चमक पत्थर मिल जाय अउ सपना के जादू फेर चमक उठे। कहिथे ना, सपना वो आय जे हंसाथे, अउ जादू बस बहाना आय। का राय, भाई लोग, भोलू के अगला सपना का होही?